बाई वा। याडी तारो पुजारी सेवा बाई। अरे बाई वा। बधु, बधु। काई छे भिया? वेंडो पालेर माई बेटो वेरो छी, कतरी वेळ हाक माररो छु तोन म। अरे वेंडो, कतरा दन दोपेर आवगो छे बधु, आपण गौधन थोडा वेळ चरांताणी लाव तम आब। भिया, म आब जाऊं छु, गौधन आपण चरांताणी लाऊं छु भिया। जल्दी निकळो तम। म आब जाऊं छु भिया। भुरी पठार जागा दिटू तारा ए सेवालाला। ओ मैदान माता डोडाळो साहेरा। रमेश। काई केशो? तोन काई मालम छेनी? काई होगो? अरे, आपणे आत, हा। अरे, सीमे पर हायच कसे साधू। साधू? ते गुरु भगत। अरे बाप रे। हा, मने मालमच छेनी। अरे, तोन काई मालम छे? म अब्बाला देखेन आयो छु। हा? हा। अरे वा रे वा। हा, अब्बाला जायचू देखन ताणी। हा, पण मारो असो विचार छे। काई छे? साधू आये छेनी? हा बा। अरे बाप रे, हा। काई मटका मटका केरो छे काई वो? अरे मटका कोनी आरो, देवीर भगत छ कच, भूंद भूंदन बकम गौधन जमा मेलो छ कच। गौधन जमा मेलो छ कोनी? हा। अरे बाप रे। वो सारू दादा कन जावा आपण। हा, अन दादान आपण ई सलाह बतावा। बतावा आपण। हा। असो धाटो जायची तू। ताबडतोड। रुडीच मार। हाव। एकदम पल्ला। अब? आरामी जायची। बिलकुल धाटो जाऊ। हा। सपाटन जा। हाकार दादान। अरे दादा, अरे दादो। अरे दादा, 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 दादा। अरे बाप रे। अरे काय, अरे दादा, काय, दादा, काय, दादा, दादा। वा, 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 अरे बाप रे, काय कहते वाच दादा, परेशान। तरी आता काय काम होते? म्हणजे काम रच होतरा। म्हणतो का? दादा, हा। एक साधू आयच। हा। साधू? हा। आई, पण तू का पडरो छी वर सारू? अरे पण साधू आपण सीमे पर आयोच को? दादा, साधू आयच को आयो, वरकन गौधन कतरा छ काय हसाबच हसाबच छेनी, हसाब छेनी। सीमे माई अतरा को चारो रकाडेनी। साधू कन गौधन? हा। ई तो आजच दिटे आपण। हा, वर सारू हम आयचा धाटी धाटी। बेनू काय गौधन स्वतः कमा मेलो छ, लोकून भुनतो हिंडच। शेर कमायन सर दादा, अतरा गौधन कमावच काय? ये वाते लबाड तशी। ये भूल वाते। अरे, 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 पण ठीक छ। हा। वसो साधू छेनी वो। हा, हा। अरे वो साधू खरो खोटो आपण कर लेरो। हा, वो सारू। खोट कोनी बात में ना? हा। पछ तम काई करो? काई करा? आपण सारी तांडेर पूरे गोरमाटी गोळा करो। हा। सेना बलान लाव, हा। एक जाग बेसा आपण। हा, हा। साधू खरो खोटो कर आपणे लाग। हा, दादा, सलाह, अरे, अरे, सलाह। बारा गाडी जादू, हा। दादा। आपण दादा खूपच सलाह जोरदार। बाप रे, दादा सलाह अतरी बेस्ट देच आपण ना। हा, बारा गाडी जादूवाळ वरती आकच ना। आपण साधू आयो। साधू पण जावा। काई करेरो काई जको ई मन केन बता। अब तम काई करो? काई? दोई माईती एक कोईतरी तांडेम जाओ, एक मारकन बेसो। एक तारकन। हा। तांडे मायर पूरे लोकुन बलान लारो, शेर सलाह लानी बा आपण। पूर्ण, हा, पूर्ण लोकुन लावला। तू जायची की म जाऊ? तार सलाती, तार सलाती। म वाटो तू म दादा कन बेसू छू। हा। म्हणजे दादान वाते करावं लागेल। हा, हा, काहीतरी करमणूक। करमणूक। तू तांडेम जो, शेण बलान ला। हा, बलान लावतो। हा, जल्दी, जल्दी। हा। दादा, शेला मत पडी दे रे, खांदे बला। अरे, काय वेळ नाही। जादूच आपले का शेला तिथं दादा, हा। समज जात। हा, समज न वेळू। हा। जो, जाऊन दाटो। जो, सपाटन जो। जो। भारियाची साला। जो, जो। हा। तांडेवाळो! अरे दादा! अरे, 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 आवगो काय, आवगो काय, आवगो काय, रमेश? एवढी, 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 एवढी। अरे। तांडेवाळ, हे काय एक एक येते, एक एक। अरे, आवनी, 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 कोणीतरी आवनी। अरे, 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 काय झालं रमेश? काय झालं? हा, काय झालं? अरे, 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 अरे। हा? तो अरे दादा, काय केती वाच? हमार दादा बलायच भा। दादा बलायच? हा। प्रसंग दादा? हा। आणि कसे सारू बलाय रे? ओतरा काय को कोनी म्हण। हा। पण बलान लाकण कोच। ठीक छ, ठीक छ। हा, चालू, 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 चालू। अरे दादो। अरे, आवगो काय? हा, हा। हा, राम राम नायक, राम राम, राम राम। आओ, बेसो, बेसो। बेसो, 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 भा, बेसो, बेसो, बेसो। अरे, राम राम वडत्या, राम राम। हा, राम राम, राम राम। हा, राम होते आओ बाबा, राम होते आओ। बेसो, बेसो नायक, बेसो। अरे, काय वडत्या, कशा करता बलाय भा? अब रामा, तमेन बलार एकच वात छ बा। हा। आपणे सीमे पर साधू आयच कच। हा। म काय दिटो कोनी, ये ढोरवाळ छचार कालवडी ढोर चरायन घेते, तो छचार किरे साधू आयच। हा, हा। अन वो साधू कन 3755 गावडी छ कच, आपण बाप दादार काळे आपणे कन दीदी खंडी छ। हा, नी, केरकेन दोड खंडी। 3755 ही वात मन पटरी। हम आखी ती अरे, कोणी सांभळो काय वडत्या? हा। अरे, साधू आयच सीमे तो ठीक छ नी भा आपणे सीमेर माई। अरे, आपणे सीमेर माई साधू जको आचवाच छ वडत्या। अरे रामाव, तार वात खर छ। कांई साधू नकली रच, कांई भुंदिया रच, अरे खरो खोटो करेर आपणो काम छ नी। रामावत। काई छ? दादा केरो जको वात खर छ। अरे वात खर छ बा। हा। पण साधू आय जको आचवाच छ नी, काई भला करो। काई भला करो बिचारा, हा, तो ठीक वात छ। कशे आचवाच छ, आपणे हातेर चारो खरा नाक सवार आपण गौधन खरा आहे काई? यही ठीक छ बा। हा, पचा आप करेरो काई पचा बो? हम काई करो आपणे ना? हा। वो साधू कन जायरो, साधू खरो छ खोटो आपणे देख ले। हा। अरे, अरे। वो साधू ये। दादा, हा। अरे, अरे, कोणी वडत्या? अरे तू साळो मनक्या छी तू। अरे साधू ती आपणे नेंदणो काई करायचं बरा बारा वाजे ती। खरो रो की खोटो रो? तम दर्शक मार सांभळन लो, तम साधू खरो वेतो ना आपण आपणे कनती काई मदत करिया नी। हा, ठीक छ। ठीक छ, बस काई विचार तारो। हा। एक छोरान छोरी बणावा, पटत काय बा? हा, बरोबर। एक छोरान छोरी बणावा, हा। अन वो साधू कन ले जावा, अन आपण केवळ बापू ई बाई छ, अन बालबच्चा छ, अन हानू काईतरी खोटो नाटो करन जावा। अरे खरो वेतो वर पगू पडन डिग्री। हा, बरोबर। एक एक रुपया देना, एक एक रुपया। पागडी परत रुपया द्या बा। पागडी परत रुपया। हा। काय कारभार पटरो छ? ठीक छ बा, तमार मने अरे कोणी कोणी वडत्या कारभारी। हा। आपण साणो छ वडत्या आपले तांडेर माईवर आपण प्रमुख मान मेले छा। परंतु केरी बी बा आपण हाई चेष्टा करणो ही बरोबर छेनी। बरोबर छेनी। हम खोटे काम कराच नी, तम काळजी मत करो। एखादा खरो जर साधू निकळ जाय तो आपण फजिती वे जाय। एक एक रुपया भेट देना क्या नी? हा, खरो जर निकळ खरो निकळ गो तो। हा। अच्छा, मग केरो जर पटरी जन तमे ना। एकदम। ठीक छ बा। हा, फजिती काय आज कारभारी? हा। अरे आपणे कनी असे जादूवाळ लोक छे नी, जादू। कमी जादू। हा, जादू कमी छे नी हमार कन। रमेश, तार कन कतरी छ? दादा कन कतरी छ अंगाडी विचार? 12 गाडी सर कमी छे नी, काय? तार कन, तार कन? मार कन 13 गाडी छ। मार कन 14 गाडी छ, 14। बापू। हा, गुणा लगा लाव बी। काय करेन? ठीक छ बाबा। ठीक छ बाबा, तारो विचार काई छ बजाब? मारो विचार छ भाई, एकांदी छचारून छोरी बणान ले जारो, साधुर खरो खोटो आपणे देखेरो। पटसन तमे ना? ठीक छ बा, वरचा तू मानेन तयार छेनी, तार विचार छ तो ठीक छ पच। हा, पचा आप काई करो आपणे ना? हा। अब आपणे एकांदी छचार बलावा। हा। पचा? कोण छ वो छोरा पचा? अरे ये आपणे ये दे छचार बेटे कलापत्र यो माहिती एकांदीन बणावा। निरा? हा। छचार तो आपणे देखेरो। हा। अब मार उन्यांग तम दीच छो, तमार दोई माहिती एकांदी वे जाओ। दादा, मा उनी रे। कोई नी बा। अरे, थांब, थांब, तमे, अरे, म पूछरो छू, तम धर दास रे छो। मा बस करू, एवढी आव, एवढी आव, एवढी आव, अरे, एवढी आव। सांभळो काई वरत्या? हम एवढी मार माहिती आपण येन बणाना का नी बच्चा? ए दादा, मा उनी, हा। अरे, कोणी बा? हा, तोन कळेन छोरा घर दास जाय। हा, मा बस करू बा, मा उनी। हा, हा, जा, ए, मै कोनी यार, अरे बाप, मै कोनी यार। बेन, तू काई, देख बा, तोन कोण शकता देने माई? अरे, तम बेन, दादा। तरी भा। बेचा, दादा। बेचा। येन बणाना के जमो कोनी काय? अरे। डोकरी। वोन काई कोई छोरी केवाळ काई, डोकरी के दिये। अरे मग बुडो बाबा। बरोबर, बरोबर। पण तम काई करो? हा। तमेन मालम छ? काई छ? वो कोणता डोकरीर पाल छ। अरे हाव। अरे हाव, बरोबर छ। एकच। हा। चिंगरिया। डोकरा वळख। कोनी दादा, खास ओळखे तम दादा। हा। पछ तम काई करो? हा। चिंगरिया कन जाओ। डोकरीन मत कळे दिजो। हा, हा, हा। चिंगरियान केरो तोन दादा बलायच करन। हा। अतरा केन चिंगरियान सोबत लेन आओ। सोबत लेन आयो, हा, जाओ तो जल्दी। पछ रमेश, हा? तू जो, हा। अन चिंगरियान बलान ताई ला पछ। बलान लाव, कोनी? हा, तू जो। जेलताणी तम चुटा चलम पियो। हा, हा, हा। जेलताणी चुटा चलम चालच। हा। हा, हा। जल्दी जोन जल्दी आजो, म्हणजे आपण सांताणू साधूर खरो खोटो देखना आहे। हाव नी, हाव नी, आपण जाऊन दादा मग। आबज निकळा आपण जल्दी। हा। आतीन निकळ, सपाटन लाव। दादा केरो सारी तांडे वाळे। अरे चिंगरो। अरे काई छ भिया? अरे, तोन दादा बलायच नी? मन? हाव, तोन दादा बलायच। दादा कनाईच कोनी बलाय, आज कशीन बलाय बा? अहो, काई छोडून काई नको बा, मन काई कोनी वतरा बोलो, पण तोन दादा बलायच बा, जल्दी आय। बलायच? हाव, बलायच। अरे, ढेर मावाडू रे। हा, हा। पण मार गौधन कुण चरावळ बा? अरे, केक संभाळी करते नी भला, 400 रुपया दे। अरे, कोई चराई नी रे गौधन ये ना। अरे, चरावच रे, पण दादा तोन कसेन बलायच अन कसेन नको, चा। अब केन लावूं बा बलान ताणी अब? इधर, तेरी संभाळी करते, म्हणजे अब काय थोडा वेळ रगो। अरे, कोई चीज, अरे, ठीकच कोई चीज। अरे, केनी हवाली करते बडा, अन जसे चालतो तरी चाल। अरे, काई नको, काई नको। छोरान बलारो दादा रे। दादा बलारो? हाव, चिंगऱ्यान। कशीन बलारो? तू काई काम छन, काई नको बा, आम्ही काई काई केरोच पछ? के ढोर के संभाळी करते कच। संभाळी? हा। अरे, मन 5-10 रुपया देना, मग चरावचू। बे, ठीक छ। हा। तोन हम पिसा देना काचा। हा। आपण चिंगऱ्या ढोर काई छ, तोन संभाळन घर ले जाय रो। मग वच काई काई करे रो? अन बांध दे रो, बांधतानी छोड दे रो, वच एक। हा। हा। म चरावचू। काई, काई, बांध छोड, बांध छोड, तार हवाली। मार हवाली, मार। हा? काई भिया? हा। चरायची ढोर। हा, चराव, चराव। चरा पण व्यवस्थित चरान ला, अन घर बांध देस। सारो दन ओंदून पटेपडी बेजान बसारूचू मी। जाऊ बा, जाऊ। आ काय मारू किसी काय पटेपडी बेजान बसारू केरो चाल। कोनी, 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 चरान लावचू। पाणी परान ले जाऊ केरो। जल्दी या बस, हा? हा, चा। चाल बस। चा, चा, नी रे रमेश। हा? अरे दादा, काई कच रे मन? काई कच, काई नको बा, आपण ओतरा काई मन कोनी। चिंगऱ्या। काई दादा? इथे दादा मन काई कोच, काई नको, ओतरा काई मन मालम छेनी। अरे काई तरी कोई नी रे। इथे मन काई कोच कोनी, मग काई कोबा तोन दबरी ती। बस मन कशीन बलावा? इथे काई काम छन, काई नको। अब दादा इथे। दादो। हा, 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 हा। दादा। हा। दादा, सारी टांडेर मळा जमा मेलू दादा। अन मन बलायची काई काम आडगो रे दादा? अरे चिंगरिया, मच कोनी बलाय बेटा, ये से लोक बेटे तो तारच वाट देख रे छ। ए दादा। काय बेटा? ए दादा रे, मन कसेन बलावरा। ए दादा रे, तारे गन गाई गाई आयो रा। अरे सपाट आयो। ए काई काम आड मोती रा गोदा। शाबास। ए केरे दारू मन बलायो दादा ओ नीरा। ए दादा। दादा, काई काम आडतो रे मोती। शाबास। ए दादा रे, मन कसेन बलायो रा। चिंगरिया, अब तोन कूं काई बेटा म? काय हो? अरे, एक आपणे सीमे पर भुंदिया साधु आय। आपणे सीमे पर? आपणे सीमे पर आय तो चांदा गटला म सांभळो तो कोनी, आपले लोक एखादी साधु आज, पण भुंदिया साधु आणि आपणे सीमे बेटोच। कोनी दादा, कसे राहते रे भुंदिया साधु? अरे कोई आवच लदेणी वाळ, लदेणी लादे लादे घणी। हम जान देखन आय। देखन आय हम दोई वेन ताणी। तम देखन आय? अरे हा बनी। खरोच? अरे। कोनी रे, वाई वे बडा लदेणी वाळ। अरे बापू, अतरा माय धुळी लगा मेलोच, हा। पाल ताण मेलोच, आणि लगी बांध मेलोच, काय काय तालत छ। सुंगच बापू, ठीक आहे, जायचं। हा, ठीक आहे, जायचं। सोबत तो चाल भा। अरे सांभळो काय वडत्या? अरे कायच रामावत? अरे वडत्या, तू चिंगर्यान कसेन फसारो छी बडा, जरा मान रे वातेन। रामावत, तू गच्च बस रे हमार उड्या। अरे कोनी रे, तमेन समजेनी तमेन रे। दादा, ई घणो नखरा करोच। थांबो, थांबो, थांबो। ये ना। तू छुटी दे खाली। हा। ताबडतोड येन कुत्री बनावू। अरे दे ना, रामावत का अतरा भला हाई उलटो बोल रो। अरे वडत्या वसो छेनी रामावत, वडत्या, तू साणो मनक्या छी तू, अरे साधु आमरन काई वेगो बडा? दादा, हा? वो का उलटो बोल रो जको तोन कूं काई म? मन काईच कळो रो। अरे साधु जको रामावत छ। हा। वा, भाई, रामावत। कमाल छ भा वडत्या। बरोबर छ। सांभळो काई? हा। एकलोच घर छ। आडो आईस तो तांडेर बार जादू तीच काढ दाचा। अरे कोनी वडत्या, मन तो तमारला रेणोच छ भा। हा। पण एक मार केरो विचार छ तमेन भा, साधु टिंगल का करे रो? अच्छा, हम काई करे रे जको तू गचप देखतोच रे तार साधु, अन तू आप तमार काई हाल कराचा, थांब थोडा। ठीक छ बाबा, मन तो सांभळणोच छ। चिंगरिया। काय दादा? बेटा, तू ये लोकूर सांभाळ मत। काय वेगो दादा, केन तो होता? ये लोक आपण नाश करनाके, कारण तोन कोणीतरी आधी ती बुजाड नाके। ये फसाय दादा, पण काई वाच मत, केन तो होता? आपण काई करू बेटा? हा। सीमेप तो साधु आयच। हा। पचा वो साधु कना जायरो आपणेन, साधु खरोच खोटो देखन। देखन आयच काय? हा, देखन आयच। पण चालू दादा, पण सेवन जाऊ आपण। हा? थांब, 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 हानू कोनी जायरो। कु जायरो दादा? तोन म वात कूं काई? कळतो श्री। तू थोडीशी एक बाईर बानो पेर ल, म तार सोबत रूं, चमक मा, तार दादा सोबत छ रे, काळजीच करेर छे। कोनी दादा, म बाईर बानो कोनी पेरे वाळे रे दादा। हा, म पेरूनी रे दादा, म चाललो रे दादा। थांब, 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 थांब। अरे तम गडबड मत करो, तमेन मालम छेनी। जायर विये तो हानू जाव आपण, देखन ठीक आवा। दादा। चिंगरिया कसोच। फसावच काय को चिंगरिया? मग ना एक लोटा पाणी तरी मंगा दादा, कोनी कोनी कचन कन्ना लान देतो पण कळेच। अरे असो थोडा कोनीच कचन काम तो करच। ठीकच का? बरोबर, बरोबर। काय दादा? बेटा, दादा पोतेर दिल्लगी बसे कोनी आवा। कोनी दादा, तू नेहमी दिल्लगी करीची दादा, पण आज म सांभळे वाळो छेनी रे दादा। तू मार वात मान, आपणेन जल्दी जायेर छ। अब तू काई कर, तार दादी कन जो, अन तोन जे लागच जको कपडा काई चावच, तार पाटल्या, कोपऱ्या, कलडा, पूरो साहित्य लेन जल्दी आजो। म? हा, जल्दी जो। मार दादी दिये काय मन? मार नाम के तार दादी तोन संदूकच वटान झला दच। हमार घर जाय रो। देखी, तोन कोई न काई दिने। हा, हमार घरे रीर तो बकमच पडे सामान। हा। जाताई लिया रो बस तो। बस। जो। जाऊन बस। अरे तांडे माई तोन जतेर सामान पसंद आव तार मनेती लेन आव। हा। जो जल्दी। दादा जाऊं छु? हा, जो बस। अन मार दादी मन न दिये तो दादा बस। अरे तोन दचच बेटा, पण जल्दी जोन जल्दी आजो, आपणेन साधू कन जाणा लागे देखला। अब आऊं छु दादा म। हा, जो। तम आतच बेसो, पण आते कधी मत जावजो रे दादा। जावानी जो। दादा, हा? तू अतरा लबाड बोले कसी कोर दादा? बुझी? वर भाई। अरे दिल्लगी टाइम छेनी वेंडो। आगडा काई को सद्य किन जावा। हा। अन हानू मको हानू जायेर छ। अन आप घाघरो काजळी पेर। साधु आयच करन केरोच तोन म सद्य केन जायेर छ। सांभळ साधु आयो रे। कोनी, कोनी दादा, ऊ कोनी आयो रे। बेटा साधु आयो रे। कोनी, कोनी दादा, ऊ कोनी आयो रे। कोनी, कोनी दादा, ऊ कोनी आयो रे। बेटा साधु आयो रे। कोनी, कोनी दादा, ऊ कोनी आयो रे। तू हानू घडी घडी बदलाव मत कर, घडी कच हवन, घडी कच कोनी, घडी कच हवन, घडी एकदम जायरो म्हणजे जायरो, फसान आयेर छ आपणेन। जायरो बस। हाव, जायरो। चालो दादा, बस जल्दी जाओ बस। जायरो आयो रे। चालो, चालो दादा, ओरो दाद निगारा। दादा, ई देख, म जाऊं छु, मार दादी का ना, घाघरो, काजरी, ओळणी, से लाऊं छु। हा। पण आतच बेसेस रे दादा तू। अरे चिंगऱ्या, आता कोनी, म सारो दन तार सारू नकामो चुरो, साधुरो खरो खोटो देखेर छ आपण। खरो खोटो देखेर छ नी? हा। म आऊं छु बस, आप जानताणी। जो बेटा, जल्दी आ मार दादी कन। पण मार दादी घर छ नी रे। तार दादी घरच छ, खाली पाल जतन करच, ओनन जामण हालार दुसरो कामच छेनी, घरच छ तुझो। जाऊं? हा, हा। बेस पण दादा। हा, बेस बा। शिगरे आवस्तर आराम कर दादा। कोणती सारी कचली। दर्शक, एक गावडी कानी तुटगी। ए, दादी। कानी? दादी। याडी कुण छ? कुण छ? काय करीस दादी तू घरी? याडी कुण छ रे? कुण छ? दादी। कुण छु? दादी, तोती भारीच काम आडगो छ दादी। मोती? हा। मोती काई काम बेटा? दादी। काई छ? सांभळीची काई? काई छ? तारकन एक जना संबंधीची काई? मारकन? हा। बेटा, मारकन दुसरो काई छेनी, फक्त सुटर छ, काचळी छ। कोनी दादी, तारकन एक जना संबंधीची काई? याडी, म सुटर पेर छु बेटा, ठणी रा, म काई सुटर देवाळ छेनी। कोनी दादी, तारकन एक जना संबंध तो सरीक तू। मारकन? हा। तुला खरो खरो मालम छ का? मालम छ दादी मन। हा? हा। इदे बेटा, मारकन विय तो दियूं, न विय तो म कते लान देवाळो छु रे। दादी, तू हाव जर केतीस तोच मांगूच, नकर मांगेवाळो छेई दादी म। ठीकच का? हा। इदे बेटा, हाव कियूं ढेर, पण मारकन विय तो दियूं रे बेटा। पण तू हाव तो का? बेटा, हाव, दुचू, दुचू। सामळ दादी। हा, का? ए दादी। का, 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 का? दादी आये काई माता केसा, ए मानेरो मना देसा। दादी आये काई माता केसा, मानेरो मना देसा। दुचू बेटा, दुचू। दुचू, दुचू, दुचू। काई काळजी मत कर। दादी आये मातारो गागारो, मना दे देसा। दादी आये मातारो गागारो, मना दे देसा। ए दादी, दादी, गागरो लादन बस, मग जल्दी जाऊन लागे दादी। नुसतं घागरा सारू अतरा बला बला रे बोलरोची तू, हा? कोनी दादी, काई छ? तोन जर अंगाडा कोयो तो, हा। दादी घागरो द, हा। मन काम लागरोच का, तू देवारच काय कोनी दादी? देवारू बेटा, हाडक पटकन तोन म भार देवारू, वाट लगा देवारू, ठीक छ। वोर सारू घागरो लाद तू मन अंगाड्या। लादू? हा, लाद तू। जल्दी, जल्दी ला घर मध्ये। आब लावू बेटा, आब लावू तू। जल्दी ला। आता तू बर, आब लावू जाणताणी। मार फुफी कच चली गी जुको। काय चिंगरा, केवढी डगरो होईन रे तू? एवढी काम छ दर्शक। काय काम छ बाबा? दादी कन आयो तो म। दादी कन आयो तो? हा। दादी घर छेनी काई? घर छेई जा, घागरो लारीच घरे माईती। घागरो लारीच? हा। या, हीच काय दादी? हा। दादी जल्दी लान दादी। दादी हा? ओ। ए दादी। दादी, असो काय ताल छ तारो? बेटा, घागरो। दादी, दादी, हा। जल्दी। इदे बेटा। काय दादी? आर तार दादारो मार काय वाया हुयो तो। हा। जनारो घागरो यूज पडोच। यूज पडोच? हा, म काय पेरी कोणती तू? अन दादी, तू कनाई पेरीस नी काय? बेटा, ई आवश्य पुनवेनच कनाई, होळीन, पाडवान। दादी, हा। तू घागरो मेलन यूज चली जावाची। हा। जरा जीवन शान सो करन रे रो। अरे बेटा, बोडी पेरे कथा मरा काय मेली ती? वोर सारू वन काय दुसरो घागरो मळे जावळो छी काय? हा, मळे ढेर बेटा। पण इथे घागरो जसो लेजारोची, हा। वसोच घागरो मन होटो लादेस। फुफी। कायच? जसो लेजारो वसो लांदू चु म। हा। जाऊं चु पच म। हा, जो, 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 जो। जाऊं चु, एवढी फुफीर घर जाणार चु। हा, जो, जो। दादी। काय बेटा, कायच, कायच? नी दादी। कायच? मग तो जगे माय शेबाई वेगळीच अन तू तो मन अलग दिसारीची। याडी केती बेटा, मग काचली उपरती माहिती तुमको सुटर पेर होती याडीच काय तो ना? होती कोनी है? हा, हा, हा। आहे काय केती, आज आहे तो टरबूज फुटरी। याडी मरी है। पच्चा? बेटा, काय केती वाच? काय हो गो? तार दादा भारी हुस्सी। अरे दादा, हा। काय करत छ? याडी, म बीमार पडगी। तू? हा। कना पडगी ती? लार बीमार पडगी ती म, हा। चिकनगुनियार माई। अरे बाप, पच्चा, काय हो गो? चिकनगुनिया बीमार पडगी बेटा। हा। लुळे पुळे वेगे। हात बघ। याडी आई। मरच करून केलेत काय तो ना? याडी हेटे बेस गे बेटा, डोकरा आणतानी बटाड मन। डोकरा? हा। डोकरा चलो गो छपच। छ, छ, छ। छ काय? छ, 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 छ। छ। काय केती वाच बेटा, हा। डोकरी हारगी कलावो घणच। पच काय? काम करेवाळो मनक्या हारगो कलावो। घरेम कोई छेनी नी। घरेम कोई छेनी। हा। तार दादा चलो गो बेटा, पूछ दे हाटे ना। हा। 15 किलो लायो बेटा मार सारू। काय लायो तार सारू? मार सारू। काय लायो? मार सारू। काय लायो? सोयाबीन। सोयाबीन? हा। बाप रे। पच, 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 काय किती? गाळा की 15 किलो बी। एकच बा? एकच बा। हा। जेव्हा भिडे दोय जण खायला बेटा। तोय जणा। त्या डोकरान म मानी कोनी। म? हा। मार दिनी आत। चकल मार दिनी। पच? खाकान, खाकान 15 किलो अजिक ले आय मार सारू बेटा ढेप। डबल? हा। डबल। ढेपे वो, ये पोता माई मुडी घालीन तो बारा काढीच कोनी। कते ताळो? म्हणजे 1.5 महिना काढी कोनी। 1.5 महिना काढी कोनी बेटा। पच, पच। खाकान, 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 टर मुचे फुटे मन। भगवान! हा। ओतरी खुराक खावायची ओतरा खुराक खावायची बेटा मग। दादी, हा? कायच? दादी, ये बात काय कोनी, पुढे आपण चले जाऊ। जसे घरचं मन खेत समजावं लागायचं, आवड। ठीकच का? हा। बेन चक्कर मारन डी गया बेटा। हा, अब जानते मैं चक्कर। सबके आहे, हा? हा, जल्दी आओ। हा, हा, हा। मैं घर समजाना, घर समजाना। ए फुफी, कच चली गड्या? कधी घरी दिसारी कोनी। फुफी। याडी कुण छ, कुण समजी काय? कुण आहे रे? फुफी, कुण आहे? काय काम करीची तू? कायच रे, कायच, कायच? फुफी। हा? तोती भारीच काम आवडरो मारो। वजीक? हा। याडी म आवनी रे बेटा। जो। कोनी? म आवनी। कामेन कोनी? याडी म काय हात पग छेक छेनी म्हणा। हा, एक दन आराम छे जा। ए, फुफी, काम करेर छी जा, फुफी। साईड कट, टकडा पडगी मार। फुफी, काम करेर छी जा, तोती काम आवडरोच मारो। याडी म रुयेन कोनी आती बेटा, तू सो कोनी, तू 150 रुपया दिनो म, फुफी। तरी म आवनी, याडी म आवनी रे। फुफी, याडी आवनी रे। रुयेन जार छी जा। हा? तोती काम आवडरोच, तारकनती एक जनस ली जायेर छ मन मांगन। जनस? हा। जनस तो बेटा मारकन तो काई छेनी। तारकन छ। अब तो पिपा नळी चकत बंद वेगी। दुसरं तो काई छेनी। दारू पाडेर कोनी फुफी। हा, हा, कर। तारकन एक जनस मन दीजी काई? काई छ? काई तरी छ पण दीजी काई? इदे बेटा मारकन विये तो दुचु तोन। तारकन छ। काळजी मत कर, दुचु तोन म। ए फुफी। अच्छा, कर। फुफी आये काई माता केसा, मानेरो मन देसा। फुफी आये काई माता केसा, मानेरो मन देसा। काय बेटा? तारकन वायलेर लोवडी छ। लोवडी छ। लगान छ फुफी, मन दे दे पण। बेन ठीक छे बेटा। हा। लोवडी छ काई? हा। बेन आब लावचू बेटा, लावचू, लावचू। जल्दी, जल्दी दे। संदूके मेलसानी छू। ला, ला, लानी फुफी, जल्दी ला। हा, हा, हा। इदे बेटा, येन घुंगटो लगान छ, पाटा लगान छ, हो। हा। हा। मस्त छ। हा। फुफी, जसो ले जारो वसो लान दुचे। वसो मन बासन लान ताई देनाक बेटा पण, हा? जाऊं पछ? हा, जो, जो, जो। जाऊं छू पछ आप। जसो ले जारो वसो लान देस। फुफी, हा। जसो ले जारो वसो लान दुचे फुफी म। हा, हा, ले जो पछ। जाऊं छू पछ म। हा, जो, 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 जो। याडी छोरा पोटच बांधन ले चालू तो। जो बेटा, जो, जो। जाऊं छू फुफी म। हा, जो, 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 जो। दादा, दन दोपेर आवा, अबे तो चिंगरा छोरा आयो कोनती छ। अच्छा, मई कनार विचार करो छू, चिंगऱ्या आयो कोनती, चिंगऱ्या रामावत तो न भेटगो। दादा, रामावत कशेर भेटेन? ये काय ठेरो कातरो रामावत आतच? हो, मन रामावतेर भरोसो कोनी वाटरो। कोनी, कोनी, रामावत गो कोनी, चिंगरिया कतीन कती चलो गो, आपणेन चाट मारगो काई की। नी रे, पछ आब रे? आब काई, ते रमेशेन बलायन गो जको रमेश आयो कोनती छ अबे तो। दोई आये कोनती? दोई आये कोनती छ, रमेश कनाशी आवच की? अरे रमेशेन चिंगऱ्या लाभरोच कोनी विय। हा, रमेशेन लागो कोनी। अरे। हा। चिंगऱ्या? आवगो, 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 आवगो। काय दादा? हा, बेटा। आवगो। दादा, दादा, तमार वातेर ध्यानेम रो तम। मन वाटो कने जान उबर जाऊं करन। चिंगऱ्या, हमारी आंखी तारे सामूच। तारे सामू। कन आव, कन आव। म देखत रो तो दादा दूरेती। अरे, हा? शाबास। मार दादा मग होती थी, चलो गो काई भागर नाही। अरे मार चिंगऱ्या सरी छोरा छेनी। दादा, तार चिंगऱ्या कतरा हुशी छू र म। अरे चिंगऱ्या मार लाडे कोडेर मार हुशी छोरा छ। अरे। देख कवडीची गठडी। 4 मण भराव, 4 मण। बापू। हा। मालम छ काय तमेन? 1 क्विंटल रुपये। अतरा सामाईन बाई मनक्यानु साज संगार लागचच। चिंगऱ्या? काय दादा? अरे काय मार छोरा हुशी छ भा। देख दादा, मार लाडे तू मन कोतो नी घाघरो, काजळी, ओळणी, चक मांगला, से मांगला दादा मा। अरे म को ए दादा, ए तारो छोरा, ई चिंगऱ्या भारी लाडे कोडेरो, साजू लाडेरो, तारो छोरा। ई चिंगऱ्या भारी लाडे कोडेरो, साजू लाडेरो। ए दादा, दादा देख रे, ए दादा। तारो छोरा, ई चिंगऱ्या भारी लाडे कोडेरो, साजू बराडेरो, तारो छोरा। ई चिंगऱ्या भारी लाडे कोडेरो, साजू बराडेरो। ए दादा, दादा, तार सामळ तोन एक वात कूं छू म। अरे, अब एक कोनी 10 वाते करो। तार गामेमा, तार सीमेमा, साधु गामे आओ, गौधन गळ लायो। वा, वा, वा। काय ना? हीरो, छोरीरो, पानो तो न पेरेरो, सतोर देगेरो। खरोखर। पेला रे, पेला बाईरो बानो। हा, हा, हा। घागरो काचळी से लियाच दादा अब। हा। चिंगर्या। काई? घागरो काचळी चक लिया म्हणजे काई रेगो ये तो हरद का? मग काईच कोनी रकाडो दादा, सेज मांग। चक लियाय नी? हा। मन केन तो वता, काई रेगो चक लाया काई जको तू। सामळ, सामळ दादा, तोन केनो दादा। मातेन, आरडीलेन, वायलेरी लोहारी, घुंगटोन कानकोडी। मार पगेन, मार तळवान, शोभा घुंगरा जोडी, पगेन वाग्याडी। खरोखर, हा। खलगी रे, खलगी दादारी बोडी। लगे लिया रे दादा मा। हा, हा, हा। काय दादा? अरे म तोन केतो एक पट, पण तू चार पट सांभाळ। हा। दादा, मन मालम रे, बाई मनक्यान काई काई बानो लागच दिलेन, ओसो सेज मांगन लिया। बरोबर, बरोबर, बरोबर। सारी तांडी माईती निवडन मार चिंगर्यानच का का? का को बा, हा। चिंगर्याच चावच। बरोबर, जना बरोबर। साधू दासी। हा। दादा। सांभळो काय वडत्या? कायच बा? वडत्या, अब आपण तो जायेर से, तयारी ठरगीच। अरे पण मग चिंगर्या दी शब्द बोल दीची काय तू? बस कर नी भा तू अब। ढेर कर देनी, ढेर कर देनी भडा। हा। रामावतेन म समधी सगा से नातेती काईच कुण काईच आडो आरो दादा, दादा, तुम हमेन मोकळी कर दे। हा। अरे एक जाजू काई मारो तो पंबोड्या झाडीती लटका नाकू। अरे छोडा नी रे बापेन। हा। थांब, थांब। अरे कोनी बा, तम थोडा थांबो। अरे मग चिंगर्याती दी शब्द बोलू छू मा। अरे काई आडो बोले रो? अरे काईच? तू चिंगर्यान मन वतरा कच्चे पच्चे मत समज। हा। एक कोनी चार शब्द बोल, काई बोलीची बोल, बोल, मार बोल, चिंगर्याती। बोल, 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 बोल। अरे बेटा चिंगर्या। काय दादा? बेटा, अरे तू गरीब मनक्या, तू काई असो दाल कररो छी? काय वेगो दादा, मन केन तो वता रे। अरे चिंगर्या, तू भोळो छी बेटा। अरे बाईर बानो कशेन पेरो छी चिंगर्या तू? अरे दादा, तू केरो छी मन बाईर बानो कशीन पेरो छी। तोन काईच मालम छेनी रे दादा, तू घरेमज पालेम बेटो बेटोज गुंगेरो छी रे। ठीक छ बा चिंगर्या, तार विचार छेनी। अरे पेर बा बाईर बानो, बस ठीक छ। जाऊ बस। जो बा। वेगो। हा। रामावतेर आदत छ दात पडा। हा, बस, बस, ए बस, दादा। बस। आवडा के जचारू कोणती अपमान करा। दादा, सवय म्हणजे भूल आहे। भूल आहे। आपण काय करायचं? काय बेटा? दादा, तम अब आता चलम चुटा पियो, जरसेक बेजो। हा। मग घागरो काचळी ओळणी ये वडन आऊ छू मा अब। हावनी, हावनी। बेटा, असो बण नाहीची। हा। जसो काई आपका नवलेरी वळान लाई। बस, बस, बस। अरे, उंड्यांग फीक पड जायची। बस, बस। जाऊ दादा, बस। हा। बिलकुल जो बेटा, जल्दी आ। अब आऊ छू रे दादा, हा, मग। जो, जो। काय वेळ लागे तुम्ही मग? आजो, जल्दी आजो। दादा, दादा का चलो गो? दादा? हा? दादा। इधे की दादा चलो गो, पण चलो गो आपण। हा, कारभारी लिया। हा, कारभारी, कारभारी। कारभारी कर रे जो। कोनी, कोनी, आचो, आचो। चिंगर्या मानगो काय? हा, चिंगर्या मानो कोनी? मानगो दादा, मानगो। आचो, जारो सामने ना बा। हा। हा, ठीक छे, ठीक छे। हा। दादा, हा। चिंगर्याने से तयारी करना के जा। हा। कपडा पेरन तया जायरो। जायरोच काम चालू बस, हा, एकदम रेडी रेरो पण आपण बस, हा। तम चलो, रेडी चालू आप जाय। खाकरी मार, मार पोतड्या घरच भुलागो रामावते चिंगर्या कनी। हा। चलम छुटा लाम जरा पियो टाइम पास म्हणजे। अरे, चिंगर्या कपडा कारभारी, ला कारभारी, ला। हा, दो, दो, दो। अरे, काय चिंगर्या आहे कोणती? आव, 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 आव। कपडा पेरन टाइम। चलम छुटा पिवा। अरे, सांभळो काय कारभारी? काय जवाक? कारभारी, म वरत्यान केरो छू बा। अरे आपणे तांडे मारो एक नायक बी ओन मान मेले आपण। एक तो साणो मनक्या छ। कारभारी, तोन वाटच काय की बा केरी चेष्टा करणो, ई मन तो बरोबर वाटेनी बा। तेनी बा, आपण देखा नी, बा, आपण जे आपण जाधव केरो छ, वरी बात सांभळा। हा। कोनी, कोनी, कारभारी। हा। तार से वाते खरी छ। अरे पण साधू बी तो ठीक छ नी बा, आपण खरो खोटो देखेर आपणो काम छ, साणे मनक्या छा, भोळे भूत बालबच्चे आपणे तांडेम छ। हा। असे कतराक लोकून भुंज नाको ये तो पण आपण साजेल गुस असे साधून काय हिंडे दे रो? कोनी? मार ई केणो बा। कोनी, बरोबर। तारो ई केणो, तारो केणो बरोबर छ रे। अरे परंतु भोळे भूते छोराने बाईर बानो पेरायरो। अरे ऊ देवीरो भगत छ वरत्या, साधा छेनी रे। अरे हाव र बा, देवीर भगत। हा। देवीर भगत काई करत आप देखला। देखा नी आप। दादा, अतरा का खिचरो जी? ऊच साधू रामावतेर जगत बेटा। ही रामावत भाव किच करून खेचरो। हा। तम सांभळत काय मारवात जसे? क, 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 क। चिंगर्या कोच कपडा पेरेन। हाव नी। आ तम आपण सेवेन जावा। हा। अरे आपण कतराई कोनी कतो दंडू बसू होता आपण। हाव नी, दंडू बसू। बेटा सेवक। देवी। बेटा सेवक, तू निंदर माई सुतोची बेटा, जागे पर्या बेटो रोची। वडत्या लोक जादूखोर छ बेटा। छोरा छोरी बणन तारकन सद्दे के नारे छ, एर सारू तोन म जताय नाही छू बेटा। जगदंबा देवी आई, ए भाया बेटो पाले माई, ओ मोती वाले ना समाधान। केरी ती याडी जको मन केन बता द तू। बेटा अशोक, तोन म केना की बेटा वरत्या लोक जादूगर छ, तारो सत देके सारू आरे। म तोन आंगाडीच केन बताय तो की म तार सोबतेर माई आवनी, तू सुरा सातेन फसा नाकी, तू झापा सातेन फसा नाकी ची याडी। एर सारू तू ये भोळे सेवकेन लेजान ताणी फसा नाकीस करन तोन आंगाडी केन बता दिनो तो म। बेटा सेवक, जे टाइमेन तो लदेणी लादेरो, लगायती बेटा वो टाइमेन तोन वचन दिनी छू। चिल वेताणू आगाशी भम जायूं, धाणी नाई भुंजन खायूं। टाळ टाळन एक एक वो टाइम बेटा, तोई तारो वचन पूरो नभायवाळो छू बेटा, काई काळजी मत कर तू। याडी, हा। देख तारी वात से खरी केरी छी। हा। पण छोरार छोरी बणान लारे छ करन केरी छी याडी तू। तो म वो लोकुन काई केवाळो छू या? बेटा सेवक, छोरार छोरी बणान लारे छ बेटा, तारे पुटे लारे हार घडी रेवाळो छू म, तू काई काळजी मत करे। सामळ याडी तू। काई छा? काई कू ए, काई कू ए याडी मा वोना, काई कू ए, काई कू ए याडी वोंदुना। काई कू ए, काई कू ए याडी वोंदुना, काई कू ए, काई कू ए याडी वोंदुना। काई कू ए, काई कू ए याडी मा वोना, काई कू ए, काई कू ए याडी वोंदुना। काई कू ए, काई कू ए याडी वोंदुना, काई कू ए, काई कू ए याडी वोंदुना। याडी। काई छ बेटा सेवक? देख वो लोकुन म छोरार छोरी बणन ताणी आरे छ, वोंदुन म काई केवाळो छू जको मन केन बता दे याडी तू। बेटा सेवक, चिंगरिया छोरान छोरी बणान लारे छ बेटा, घाघरो पेरान ताणी लारे छ। धुळी मायरो अंगारा दे देच बेटा वोन। लिंबू लारे छ ओर पदरेर माई, लिंबू ओर पदरेर माई देना केस, सात छोरा वी करन के देच, पोरी तांडे गडेन तांडो मर जाय करन। याडी, देख तू कवडा भला चक्रेर माई पाडरी छी मन। आज छोरार छोरी बणान लारे छ, धुळी माईन अंगारा दे दे करन केरी छी याडी तू मन। अन वो छोरान सात छोरा वी करन केरी छी, पोरी गडेन तांडो मंड जाय करन केरी छी, मार कुळीन बट्टो लगायला लागरी छी याडी तू। बेटा सेवक, तोन म बार बार केते आरो छू बेटा, तारो ये जगेर माई नाम करेवाळो छू बेटा, ये वातेर काईच काळजी मत कर, मा बाप तार तू कामेन लाग बेटा, मार म कामेन लाग जाऊं छू। याडी, हा। तू केरी छी तो ठीक छ, पण हर घडी मार जिभेर शिंडा परा बेसन रेणू लागे, जे वेळेन हाक मारी, वो वेळेन मना पूर्ण तो हाई ताकद देणू लागिय। बेटा, तार जिभेर शिंडा परा बेसन रुचू, तारो याडीर माई काटा भंजा तो जिभेती खेचना कुछ बेटा, ये वातेर काई काळजी मत कर। याडी ठीक छ, पण चालते येजो तू।